भैया सब कोई लिखिया क्वेश्चन के आंसर अपन इच्छावाना। दीदी सब कोई लिखिया क्वेश्चन के आंसर अपन इच्छावाना। 14 फरवरी से शुरू है तो मैट्रिक के परीक्षावाना। भैया सब कोई लिखिया क्वेश्चन के आंसर अपन इच्छावाना। दीदी सब कोई लिखिया क्वेश्चन के आंसर अपन इच्छावाना। क्वेश्चन के आंसर अपन इच्छावाना, अपन इच्छावाना। 5 नंबर क्वेश्चनवा के मानवा में करी है पालनवाना। भैया सब केहू सुनाला देई के ध्यानवाना। दीदी सब केहू सुनाला देई के ध्यानवाना। क्वेश्चन के आंसर अपन इच्छावाना, अपन इच्छावाना। तक झके फेरा में तू पड़िहाना। भैया लाग जैतो तोहारो हाथा में हाथा काड़ियाना। दीदी लाग जैतो तोहारो हाथा में हाथा काड़ियाना। भैया इच्छा से दिया मैट्रिक वाला परीक्षाना। दीदी इच्छा से दिया मैट्रिक वाला परीक्षाना। क्वेश्चन के आंसर अपन इच्छावाना, अपन इच्छावाना। नीरज निराला गाई के काहेले गानावाना। दीदी सही सही भारिया कॉपी वाला पानावाना। भैया सही सही भारिया कॉपी वाला पानावाना। भैया सही सही भारिया कॉपी वाला पानावाना।